फेर माँ? फेर के? ब्याह्या गया कोन्या। हाँ। अर बड्डी उम्र होया पाछै इसका ब्याह हो गया, या आगी घणी सुथरी। फेर हाँ। क्यां धरती पै पां टेकै थी? या बात तो साची, चाची है तो सुथरी। सुथरी क्या है किसे? पहले की तो और गाड राखी थी, उड़ै बाळक कोन्या होए, उन मारे धक्के। दूजबर है तो या। तो फेर पागल, इतने बड्डे आदमी कै दूजबर आवेगी, बावळी हो। घाट पाणी में ना सै, बाब्यां कै जाकै, सेवड़ियां कै जाकै ना, अर जब यो छोरा पैदा होया है, भभूती खा खा कै, अर हरामजादी के रखड़ा गू खाया है, ना तो इसी हो तो उड़ै ना बाळक हो जाए। बेटी, बच कर रहियो, अर मन्नै इसा लागै है, करवा उसनै मधु कै भी राख्या किमे। देख ले, जब खाट में तै उठती हो तो सारा दिन चौराया पर तै हांडी जा है पतासे धरती। या लुगाई इतनी खतरे की है बेटी। या बात तो माँ तू सही कह है, आसंग तो जमा ए ना रहंदी मेरी। आसंग के, सारी हाण कै तो बीपी लो अर कै बीपी हाई, हैं? ना इसा के जुल्म हो गया, वाए रोटी तो तू खा सै अर वाए रोटी या खा सै, अर बाळक नी लाग रह्या। पर बेटी, मैं तन्नै कहूँ, संभळ कर रहियो। माँ, मानूं हूँ अक मधु बीमार रहवै है, पर एक बात बताओ, बीमारी के किसे के हाथ में है? अर रही चाची की बात, उन्नै देख के तो न्यू ही लागै है, थारै में हेज घणा सै। एज की बात ना करै बेटी, एज तो वा मिनट में माणस का पाणी बणा दे। दो मुंहा सांप सै, दोनों बड़ तै डसणा जाणै है, पर इसी इनके मैं पत्ते लागण कोन्या दूं। मैं तो अपणी बहुआं नै कती बांध के राखूंगी, अपणे घर तै बाहर पां ना टेक दियो, डांगर म्हारे ना, ढोर म्हारे ना, कती नी जाणा सै, या हांडै सै चुरायां पै। अरे माँ, डांगर कोन्या तो के हो गया, एक बात बता, खेत क्यारी का तो काम सै। फेर खेत क्यारी का काम सै, एक आधी बै मैं कर आऊं, अर सिले सिले जाके कर आया करांगे, दोफारियां में चक्कर काटणे जरूरी सै, हैं? ए माँ, थारी बतळा हो लियो, डॉक्टर कै ले चाल मन्नै। डॉक्टर कै तो ले चालूंगी, वो पाणी बणा के धर राख्या सै, वो पी ले जाके ना, जा। ऐसा पाणी तै असर कोन्या होंदा, डॉक्टर कै दिखा ले, जी दे देगी। ए, इसका ग्लूकोज चढ़ा देगा वो, जानती है, घणा ग्लूकोज बेटी अच्छा ना होता। नींबू पाणी। ओ तेरा बेड पे आए, किधर का आई थी? बेड पे धर के आई थी। पी ले। या बाथरूम में थी, मन्नै तो सोची कमरा में होगी थोड़ा। ना, कोई ना, ध्यान रख्या कर इसका, हैं? ए माँ, भतेरा ध्यान राखूं मैं तो। एक बात और सै शालू। हाँ। या सै थोड़ी दिमाग तै ऊँ है, पैदल सी। या आ जाएगी बातां में उसकी हम। तन्नै ध्यान राखणा सै। देख ले अपणे घर की बात सै या। माँ, देख इसी बात सै, जब मेरे आगै तै किमे उल्टी बोलेगी ना, तो मैं धमका दूंगी, तू चिंता ना करे। तेरी चुगली कोन्या होण दूं मैं। नहीं, चुगली की के बात होई बरण? अब तो सासू बहू बतलावां, अर कौण चाहवै है अक मेरी बहू किसे की फंदियां में आवै, हैं? हाँ माँ, इस हिसाब तै तो तन्नै दुख बड़े देखे होंगे। दुख? तेरा सुसरा बहुत सुथरा था, बहुत ए सुथरा। हाँ? अर या डाण आया पाछै ना, न्यू एड्डी ठा ठा देख्या करती थी, न्यू मुंडेरया पर तै। अच्छा, बैठ के बता दे। पर है ना, मन्नै कदे तेरा बाबू न्यू जाण कोन्या दिया, बेचारा मर गया, पर इस लुगाई के स्यामी नी आण दिया मन्नै। हाँ माँ, जब ये इतना करया करती थारी सासू, किमे ना कह्या करती? सासू तो इसे की थी, इब इतनी बुढ़ापे में बेटा ब्याह्या गया है, बहू सुथरी आगी, वा तो इसे का पाणी मारया करती भर भर बाल्टी। हाय मेरी बहू इतनी ठाडी, हाय मेरी बहू इतनी भूरी, उन्नै मेरी कदे ना कदर करी। यो तो चाला है माँ, तू एकली होकर भी अपणा दम पै सारा घर बार जचाएगी। इनकै आग तो न्यू लाग रही है, अक मैं देख ले खसम मरया पाछै भी एकली रह के ना अपणे बाळकां नै पालेगी। रोणा तो यो सै, और कोई दुख कोन्या इन्नै, ये अपणे दुख तै दुखी कोन्या, ये मेरे सुख तै दुखी है। ठीक है, अर मन्नै अच्छे जाबते बांधणे आवैं इसी रांडां के, मैं खप्पर भर दूंगी इसके 1 मिनट में। कोई बात ना माँ, तू घणी छो मना, सुण लेंगे, कोई और सुण ले, न्यू सोचेंगे के भगवान है। सुणी जाओ, मन्नै के डर लागै है, किसे की झोटी खोल राखी है। अरे माँ, तू ये भी एकली थोड़ी है, हम सारे तेरे गेल, दो दो बेटे, दो दो बहू, क्यां नै खाई तू? पाणी लिया गिलास। ले आऊँ हूँ मैं। जिस दिन तम मेरे किसी बन जाओगी ना, मन्नै उस दिन शांति मिल लेगी मन्नै। इतना उसकी चुटिया नहीं पड़वा लूंगी ना थारे हाथां तै, इतना चैन मन्नै भी नहीं आंता है। देखिए, या होया करै ताजा मिठाई, हैं? उस दिन परसों परले दिन मंगाई इसी भूंडी बासी मिठाई ले आया वो छोरा, के बेरा कड़ै कुण सी दुकान पर तै ले आया, खाण नै भी जी करै सै, धरे राखूं। ये ना छोड़े डाण के है ना भी। माँ। हाँ बेटी। ले उन्नै तो मैं फ्रिज में धर दूँ, ले। ना, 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 कोई ना, धरी रहण दे आड़े। ओहो हो, पाणी भी जमा सीळा रह्या शालू आज तो। ले बहू न्यू सोचेंगी, चाची नै देख मुंह दिखाई में सूट भी कोन दिया। अरे भाई, चाची की चाल, अर तो रोटी भी दूँ, अर बहुआं ने सूट भी दूँ, अर मुंह दिखाई भी दूँ, अर फिर अगली सभा ऐसा है, धोरे को खड़ी होने देने, देऊँ किसने? सोनू आ जाए, सोनू हाथ बेचूंगी। क्या का लगी रहे है? के लगी रहे? कल तो देखे थे ले आई जिद, आज फिर ये खोल के गेर रखे। खोल के न्यू गेर रखे, इसमें टिक्की टाक्की घालूंगी सोन सामण। हैं? कोई सिमाणा है वो तो सिलाई खातर दे दे, बाकी धर दे इन्ना संदूक में। सिमाऊं कोनी, बहुआं खातर ले आई सूं। बहुआं खातर? तेरा दिमाग ठीक सै? आप ही के बुलाए थे, हैं? ना बुलाओ, फिर सै तो अपने बहू बेटे, ये उसके गैल थोड़ा ही जाया जा सै। एक बात बताऊं? हैं। गेल गेल ये सूट आऊंगा, आगे आगे तू आओगी भाजदी, मैं दिखा दूंगा, इसी बहू आन देगी तू। ये तड़के बहू के सोचेंगी, बहुआं तो कोनी बेरा इस बात का। भाई तेरी सासू का सुभा इसा है, अर चाची का सुभा किसा है। अर जी आज मैं ना आए उनने बरतूंगी तो वो न्यू ही सोचेंगी ने, या कैसे न उसी है वा तो। तो एक बात और है ना, उसकी चाल लगी उस घरी, तेरी किस तरह चाल लगी? हैं? तू आड़ा राजी होके जागी रही है, बगा की मारेगी जिद के मुंह रह जाएगा तेरा? कोई बात और ना। के बहू कहेंगी? सुननिया बड़ा हो सै, सुन दूंगी दो, इतना ही सुन लिया, इब दो चार और कह लेगी। मानना तो आयत कोनी, ठीक सै ले दिया। मानन में या की कोई गलत बात सै स्याणा? मैं तो न्यू सोचूं हूँ मैं, अक जायोड़ी का मान मारेगी वा, और के फायदा होगा फिर? मान तो उरे बैठी का भी मारे है, लुगाई पताई कही जा, मन्ने के सुणदी कोनी, फिर माँ सभा ऐसा करी जाई, मेरा के लेगी बता। आदत आले आदत कोन जाया करे। आदत आले की आदत ना छूटे ना। तने उए देख के राजी कोनी हुआ, खामखा का फतूर है तेरा, उए राजी हो रही है तू, कोनी देण दे बहुआं ने ये सूट। देखी जागी, मैं तो मेली करूंगी। माए। हाँ बेटा। परांठे बना दिए के, कॉलेज में जाऊंगा। अरे परांठे तो बना दिए मेरे बेटा, एक काम करता हूँ। के हो गया? तेरे ताई और कन जाके आता हूँ। ताई और के, के काम हो गया? अरे के काम हो गया, तने बेरा है बेटा, ब्याह में तो वाए बात है, जिसा काम उसने करया था उसा करे दिया। ये बहू के सोचेंगी, कुण चाची सै, किसी सै, मुंह तो वो बोलण देने। उनने बेटा ये दो सूट ले आई सूं। और न्यू कह दिए, तेरे भाभी आन दिए ये दोनों। एक बात बता माँ, तेरा दिमाग तो ठीक होगा? दिमाग ठीक रोज उनका बाहर आगे जाऊं मैं कॉलेज में, और मैं राम राम करूं, ताई राम राम। मुंह ते भी कोनी बोल रहा, न्यू थूकै है मेरे कनी। अरे वा तो थूकै सै, बहू तो इसी कोनी होंगी। तो बहू मने के जानेंगी माँ, जे घर ने कोन बड़न देवा। न्यू तो बेरा है उसने, भाई सै तेरा देवर। तू जाके इनको दे, भाभी मेरी माँ ने सूट दिए सी, अर मेरी माँ ने कोनी पाई। एक बात बताऊं माँ, तेरा मन मेरा की सास है। अरे बेटा। तेरा कितनी तू बात कर ल्यो, लेकिन तू फिर भी इतनी सिली कुकर सै। अरे 10 दिन पहले की भूल गया। फिर? 10 दिन पहले की। देख, लोग तो जिम जिम आवे, और म्हारे एक सै यो, यो घर ने बैठा देखे। जाण जोगा कोनी। बाबू, बुलाण जोगे कोनी भाई। कॉलेज के बालक भी बुझे। आज तू इतनी बड़ी कुर्बानी दे है, बोले सूट दिया हूँ, न्यू करया हूँ। इब तो न्यू बता, पी आज घुल रहे हैं, लड़ रहे हैं, तड़के मन करे तेरे ब्याह में सारे बढ़ जावां। ये बात के फिर थ्यावेंगी बेटा? आज बेटा सूटां ने मोड़ देगी ने, तो दो जने उससे न कहेंगे, आप ही न कोन कहें। और आज आप ही नहीं जावांगे, तो तड़के के कहेंगे? न्यू कहेंगे, ये तो न्यू ही चाहवे थे, भाई, म्हारी टूटम टाटम होई रहे। बेटा, सदा एक से नहीं रहा करें सैं, भाई भाई गोलियां भी करें, लड़िया भी करें सैं, और एक भी हो जाया करें सैं, और अपने ने कही जाया करें सैं, के बात होगी, बड़ी सै, कहीं जागी, मेरे कोनी गिला उसका। तेरा भी बेरा है कोनी माँ, 50 साल की तो मेरी ताई होगी, और 22 साल का हो गया मैं, देख दिया ने, मन्ने तो एक होंदे दिखदे कोनी तब। कोई बात कोनी बेटा, और मोड़िया नहीं कोई बात, जा आदर मान ते संस्कार के देख्या बावला सोन सामन। घरां दो बहू आई सै, न्यू कहा करें, एक घर ते दो है, दो या तो चार हो गए, तड़के तू ब्याह जाएगा, पांच हो जाएंगे। सवेरे सवेरे माँ कॉलेज की टाल कराओगी तू, वा करेगी दिमाग खराब मेरी ताई। तू बोलिए ना, कह लेगी दो चार, ठीक सै ना, बोलिए ना बेटा। ठीक सै। जा। अच्छा बावला। कर ली तने तेर ली, चलानी तने तेरी है। या चलान की बात कोनी होंदी स्याणा, लुगाई पताइयां का ही चाहे हुआ करे है। एक दिन गीत में नहीं जा कोई लुगाई, तो न्यू कह दें रूस गी। और के बात हो, छोटी बात हो सै। 30 साल हो गया देख दिया नी, आज ताई ना बदली तो वा बदले कोनी। तो फिर ठीक सै, तू न्यू कर, चाह बना ले अपना। हाँ, न्यू चल। ठीक है। बदला बदली तन्ने तेर लिए और चाहे ना हो। बस। न्यू कोनी, आपको एक है, उसकी भी सुनाई कर ले, आप वाली ऊपर तो तै तो इसी शिक्षा दे है, माणस दिया तो करें सुतरी। भाई तेरा भाई की बहू सै, इसी बात कोनी, कोई दूसरा तो कोई नहीं वो। अरे भाई की बहू है, भाभी है, मानो हो, लेकिन देख के राजी कोनी, जिद के कराई उसका। तो दिक्कत क्यूकर, आप चातर बना, क्यूकर एजले बना, जिसा स्वभाव उसा रहेगा उसका। कोनी बदले उसका स्वभाव। तो तेरे तो कोनी बदले, क्यों मुँह राजी हो रही है? ठीक हो रही हूँ मैं तो राजी। भाण भाण दिखे है बस। न्यू कोनी देख रहा, कहण के लाग रही है, 1 मिनट कोनी देख के राजी हुआ। और या उसके ऊपर फिदा होंदी जा है। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। चाहे बेटा कितना ही प्यारा। ताई, राम राम ताई। राम राम भाई, के करण आया है? ठीक सो? हम तो ठीक सां, तू के करण आया है? मैं ते मेरी माँ ने भाभी होरी दो साड़ी, ये सूट सूट आए, मुँह दिखाई दे, ये देण आया था। मैं ली माँ की आसंग कोनी थी, न्यू ली तू कॉलेज में जांदा, तेरी ताई ने भेज दी। भिवानी ते ल्याई थी काल ताई। ये सिंदूर पंदूर? ये सारा सौदा भिवानी ते ल्याई थी। कंघे, टिक्की, सूटां में ये कुण दिया करे भाई? ये मन्नत की करा ताई। क्यां तै? तेरी माँ ने सूट भेज दिए, तेरे ते कही कोन्या किमे। ना, मेरे तो दोनों गई थी, बोले 20-20 रुपये दिए ये और ये सूट दिए ये। एक बात बताऊं भाई, तित्तर जाणे तित्तर की और मैं जाणू तेरी माँ के भीतर की, ठीक है? वा इतनी तारा पछीनी है, उड़े बैठी बैठी भी सारे षड्यंत्र रच देगी वा। ताई, इसी तो किमे बात कोनी, मेरी माँ तो थारे बारे में किसी बात करे और तू कुकर बोल रहा है उल्टा। किसी करूँ हूँ? तेरी माँ जानती कोनी मैं, कोई आज की सै वा, हैं? 70 दिवाली पी री वा, ये वा घणी शाह बना है के, ये सूट भेज भेज कर नै। बात सूटां की कोनी ताई, मेरी माँ तो थारी बड़ाई करदी करदी कोनी आ रहा। और राम ने बेरा है वा जिसी बड़ाई करे है, और ये सूट भी क्यों भेजे हैं तने बेरा इस बात का? न्यू भेजे सैं, अक अगली ने तो दोनों छोरे ब्याह लिए, और किते ये बहू मेरे छोरे का रिश्ता करवा देंगी, जानती नहीं मैं उसने। देवर। भाभी, राम राम। राम राम देवर, और ठीक सो? हाँ, ठीक सै। अरे भाई, बात सुन, तेरी माँ ने हाथ क्यों लावे सै, डटती है कोन्या? देखो थी माँ तो मैं सूट। वो आख्या तो दूर ते नहीं देख ले, इसकी माँ ने भेजे सै। अच्छा, चाची ने भेजे के? तू इनका के चिप रहा था ये? माँ। भाई। यो रंग बढ़िया है, मन्ने तो यो दे दी। इनका ना चिप रहा किम्मे, और अपने सूटां ने ठा और आड़े तै जा। हमने इसे सूटां की जरूरत कोन्या। और कह दिए तेरी माँ ने, नंगे बुच्चे घर की ना तो मैं और ना मेरी बहू, अपने हिसाब तै परा जाणू हूँ, नंगी ना हांडती मेरी बहू, ठीक है? 3000 रुपया ही लाई थी ताई। चाहे 6000 के लाई हो, जिस लुगाई ने टिक्की, कंघा, सिंदूर और स्याही घाल के दे दियो, वो सूट नहीं आए हैं। सुहाग भाग की निशानी होया करे माँ ये तो। कुण दिया करे? दिया करे माँ। म्हारे तो ना दिया करे। हैं? म्हारे तो खाली। तन्ने घणी मेर नहीं आवे शालू। ताई। के समझाई थी तू मने? ताई, तमने ब्याह में भी कोन बुलाए, अर मेरी माँ भी सोचे थारे बारे में इतना, न्यू ली मुँह दिखाई, दोनों बहुआं ने दी एक। एक बात बताऊं, मने जाण के ना बुलाई वा, बुलाना तो मैं नहीं बुला ल्यूं हूँ, एक गिरगोली वा भी खा जा है, पर मने जाणबूझ के कोनी बुलाई, मैं उस सांपण ने जाणू हूँ, वा कदे मेरी पहले ना होई, मेरी बहुआं की के होगी? और ये तो मैं बैठी हूँ। माँ। जब सही हो हाल है। माई। जब वा आ जा ना, तो आज भी मेरी बहुआं ने मेरे खिलाफ कर देवा। माँ। ये तो इतना इल्जाम तो ना लगाओ। भाई रे, यो रहा तेरा झोला, अर इन्ने इसमें घाल ले, और तेरी माँ ती पहरा दिए ये सूटड़े, ठीक है? और न्यू कह दिए, जब कसर मसर रह जा ना, तो मेरी ताई और ल्या देगी। माँ। जूही भतेरा बड्डा है। ए माँ। इसे सुथरे सुथरे सूट में ला। हाँ बेटी। चल सूट ना लेवे, देवर आया है, चाह तो बना दूं। चाह अपना पी के नहीं आया होगा, पी आया होगा चाह पानी तो। वो तो कॉलेज में जाऊंगा। हाँ तो फिर जा ना, वार होण लाग रही, बस लिकड़ जाएगी, बस का टाइम हो रहा, बावले, जा। मैं नाट्या है ताई, पहले मेरी माँ ने। तो फिर नाट्या करो अपनी माँ ने। आड़े दे रे पप्पा, मैं आड़े खाट घाल के क्यों बैठी हूँ? न्यू बैठी हूँ। ऐरा गैरा नथू खरा को मुठा के भीतर आ जा है। ठीक सै ताई। ठीक सै ताई। अरे। आया, यो कति अपनी माँ रांड बरगा है। मेरी माँ। उस आए तो धोला खालड़ा और उस आए दिमाग, 1% भी घाट नहीं है। ठीक सै, ताम अपनी जगह ठीक सो। Our new बताओ, वो मेरी माँ नू कहा करे, बेटी, दुश्मन भी घर आ जाए ना पैर ठा के, सानू दुत्कारना नहीं चाहिए। बेटी, वो होया करे दुश्मन, और ये सब महादुश्मन, ठीक है? और जो फिर भी माँ कुणबा है, खून है। अति हर चीज की बुरी सै। इतना लगाव किसे तै ना लगाओ, अक वो छाती पे बैठ के कूदे। आए ना, चाह प्या दे यार, क्या लगाव रखा? ए, क्या ना प्याणी है जब ए शालू? जा जा कर ले काम। अर तन्ने यो रंग पसंद था ना, आज जाके ल्याऊंगी, पैरेट कलर। ना, रहने दे, बस मैंने तो देख के न्यू कही। बावली बेटी, तू ना जानती इनके भीतरले ने, इनका दिमाग में और किमे चाली जा सारा दिन माँ बेट्यां का। ये बेटा भेज दिया, अर ढाल का किमे राख रूख फूक गया होगा। मन्ने और मारेंगे ये जाए रोए के, इन तै बेरा ना कद गला छुटेगा। ये किते प्लाट प्लूट में भी ना बना लेवां अपना ढूंढ, मेरी छाती फूकेंगे। टिप्पन भी आड़े तो रखा है। फिर क्या हो गया? आड़ा बता के कोई ठा के ले जा है। कड़े जा रहे थे ताम? कित्ते कोन जा रहे थे। वो तामने भी हांडण तै फुर्सत नहीं है ना। अरे उसने बुला लिया था करण ने। हाँ तो करण ने बुला लिया था, गर्मी में तो टिक जाते करो। गर्मी में क्यों रहा? मैं बता, चप्पल पहर के जा रहा था, पाँव बळे थे मेरे। ये दोपहर में हांडी जाओ, हैं कुत्ते की ढाले, कति लक लक कर दे, फिर न्यू हलकोगे। ओहो, रुक जा, रुक जा, ये तो घणे दिन तै आए ने भी ना आए हैं। हाँ तो? और इतना जोर कौन सा माया करें माणस पे? हाँ। हाँ, नहीं तो फिर गाँव वाले के कहेंगे, "ले भाई, भीतर खुट्टा गाड़ दिया छोरा का।" हाँ, मैं तो चौपाल में बैठ के कहूँ ना धरती, है ना, म्हारे कमरे में कैमरे ला रखे गाँव वाला ने। स्याणी, न्यू कहें भित्त्यां के कान है। भित्त्यां के कान छोड़, रुक के मारे जा ना अपने घर में, पड़ोसियां तक वे भी जा हैं। ईब घर में के हो गया? कौन किलकी मारा था? तम घर में रहो तो तमने बेरा लागे, अक इस घर में रुक्के मारे कौन से। थारी माँ रुक्के मारे थी अर सारे पड़ोसी छात पर चढ़ चढ़ के सुने थे। हाँ, फिर तन्ने करया कोई ना कोई उल्टा काम। हाँ, मैं उल्टे काम करूँ हूँ? अरे कोई कर दिया होगा, उसने कह दिया होगा यार, तन्ने करया कोनी, फिर या ले हो गया बखेड़ा। भले माणस, बोलण ते पहले सुन तो लिया कर पूरी बात। मन्ने कुछ ना करया, वो थारा चाचा आया था, सोनू। वो क्या करण आया था? करण क्या था, चाची ने वह मुंह दिखाई करने की कि मेरा पीहर वे भेजे थे सूट। इब सूट के साथ न्यू बताओ, जब नई बहू घर में है तो सब ने बेरा है। ये सिंदूर और ये सिंदूर की निशानी तो भेजा करे, खाली सूट कौन दिया करे? वो तो देख, सुहाग भाग का होया करे है। गल पड़गी, न्यू बोली, बोला तेरी माँ रांड ने तो म्हारा टूणा करके दिया है। फाका मारे, सूट भी और सोनू भी काढ दिया, चा की घूंट तक ना पीण दी। एक बात बताऊं, बेरा कोनी या रंजिश कद ताईं चलेगी। अर माँ का ना जमा समझ में नहीं आ रही। मैंने कहा था, अक माँ, ब्याह में कट्ठे हो जावां। मामा बुला के ना, और फिर भी बोल्या, "भाई ये न्यू है, भाई ये न्यू है।" पग ही ना लगण दी। तो या चीज भी तो देखो, ये पड़ोसियां के हाथ पड़े हैं न्यू। ठीक है, माँ का जड़ में बैठ जाए, चार सिखा जाए और माँ उन्हें मो जाए। क्यों अपने घर का भेद देवे? माँ तो हो रही है जमा दिमाग तै पैदल। समझाओ कौन गा, तम समझाओ ने। ओहो, न्यू चूं भी ना करण दे, जै न्यू कह दे ना चाची का और चाचा का नाम ले दे ना, जमा खाण ना आवे, उनका तो नाम ए नहीं ले दोगे अड़े। खाण ना आण ना कोई तेने बुटके भरे, और जब बैठ के ढंग तै समझाओगे और वो नहीं समझे तो थोड़ा कड़वा बोल के देख लियो, बालकां की तो माननी पड़ेगी माँ ने। ये ब्याह में भंडे आए हैं ना, ये न्यारे इधर नहीं पड़ेंगे किते किते, करड़ा बोल के देख ले। और जब एक बात तन्ने जो इतना विश्वास है, ले, आज तो या अथॉरिटी मन्ने तेरे ताईं दे दी। देख लियो, कते फिर बीच में आओ। जमा भी ना आऊं, मैं तो सवेरे लिकड़ जाऊंगा, सांझी घर ने बड़ूंगा, वो बीच में आऊंगा भाई। ठीक सै, देख, सोचना तो पड़ेगा किमे, हद होगी, न्यू थोड़ी होया करे। माँ तो कती एक लाठी हाक रही है सबके इन्हें। एक बात बताऊं, ब्याह तै पहली ना, एक बार वो भेजा था मैंने दिनेश, मैं कहा, "जाइए रे," मैं कहा, "कहीं।" उसके गेली बखेड़ा मांड लिया, "तू गया है क्यों, म्हारा नाम लिया है क्यों उनके आगे?" वो तो खराब सी। सारी गलती थारी है। जब बाबू ना हो ना, छोरे स्याणे हो जाए तो घर वह संभाल्या करें, पर थारे गाम में हांडणा पूरा कोन्या होता। तमने तो जद देखो कदे करण धोरै गया था, कदे अर्जुन धोरै गया था, कमीणे कोन्या पूरे होते। अरे तो इस घर में गट जाऊं के, किसे यारां प्यारां धोरै नहीं जा? अरे माणस है, माणस के धोरै जागा। अरे तम तो बस देख पहले अपना घर संभालो, यारे प्यारे ने पाछे संभालियो। ठीक है, यो घर बिगड़ गया ना, तो यारे प्यारे भी ना बिठावें। इब जो यो घर जा, मैं न्यू मरदा रहा, ते साया मरदा रहा ना, तो यो घर बिगड़े ही बिगड़े। जब पानी की घूंट नहीं आई, माड़ा सा न्यू करी, थोड़ी चीनी मिला के नींबू गेर लेगी। फिर सीधा न्यू इनका तो नींबू पानी बना लिया। हाँ, बस न्यू है माड़ा सा। तू सीधी माड़ी शॉर्टकट में बोल है। गर्मियां में हांडेगा तो हैजा तावला ही होगा। ये हैजा तो मैंने वो तरबूज खा लिया था, फिर थोड़ा सा, फिर जी राजी कोनी आया, जमा ही खराब हो रहा था वो तो। इतना रोटी टुका यो कौन सामने ने? दोपहर में इतनी होगी ना, अब जमा ताता घाम पड़न लग गया। तो तमने बेरा मधु की आसंग कोना रहती तो कौन करेगा रोटी टुका? के माँ करेगी? फिर माँ कर ले, क्यों दिक्कत थी? राही में घेर दे बाटे। अशोक वाली वो अशोक है। ओके। हाँ बेटा। राम राम। राम राम, ठीक चाचे है। राम। सदा सुहागण हो, दूधां नहाओ, पुत्रां फलो, कमाई में बरकत हो भाई। थारी जोड़ी बनाई रखे। किन्ने चाल पड़े रहे? खेत में जां थे। खेत में जां काकी। अरे मेरे तो न्यू भय हो गया था, कदे मैं काकी के पां ना खेंच लिया करें, कदे काकी तड़क। अरे बहू के पां खेंच्या करें बेटा, अच्छी बात करे है। चाची। हाँ। बाड़ी में नला करण लाग रही थी, आज तो वार होगी थी। अरे आप ही तो साईं बेटा इसे, बहू ने क्यों मारे काम में? काकी, न्यू कहा करें, ढाल पड़ जा ना काम का पड़ जा, और आंधी पीढ़े बैठा लेनी ना, फिर तो दिक्कत हो जाए, सर पे बैठ जाएंगे। अरे वाह, किस दिन पीढ़े बैठ गई? और भी क्यों झिकण लग रही है? हाँ काकी, दवाई दुई टाइम पे ले है ना? टाइम पे ले ली बेटा दवाई दुई तो। हाँ रे। हाँ। बहू तो सुथरी से भाई, मेरा तो जी कोन करे खेत में घालण ने। ये तू मेरा में कमी काढेगी, रहण दे, हाँ। अरे कमी कोन काढूं बेटा, थारे गैल बहू से, थारे बिना बहू कड़े आवती रे। हाँ, हैं? क्या बात है? हाँ, चाची। मन तो वाए बात है, बेटा तै बहू प्यारी, अर बहू तै बेटा प्यारा। ओहो, राम राम भाभी। राम राम। सुन मैं, खेत में जा से, मैंने कुछ माँ बहू क्यों काम में मारे से? मैं तो देवर के जा थी, घी लेके आई थी। अच्छा, अच्छा। अच्छा, हाँ, माँ बाट देखे थी थारी। वो जोत बत्ती खातर आज घी खत्म हो रहा है। और बेटी, घरां पीर प्यार में थारे राजी खुशी सारे हैं? हाँ, सारे राजी खुशी हैं। कर तम बताओ। मैं ठीक सूं बेटा, मैं तन्ने देख के जमा राजी होगी। कई बार मन करया करे तम डोली सारे खड़े हो ना, फिर मैं कहा, काम में इतने हो जाया बेटी, तन्ने बेरा है से के बूझ जाएगी सास ली है। हाँ भाई, और के सब एक आधा का वो के उठना पड़या करे बेटा। ये बात ना गाल करण की ना आया करें, पागल। कोई बात। अरे, तू घरां तो अपने सासू बुआ ने तेली में बतलाण कोन दे, और गाल में तै रोकण लग गया। वह बात तो छोड़ो चाची, मन्ने नू बताओ, इसे शिखर दोफारा में तम कित आए हो? काकी और ना कोन दिखे शिखर दोफारा, ठीक से काकी और ना सदाए काम फूक्या है, और तू ही डरे घाम तै तो। हाँ, या के नाटक से बेटा, तेरे सेती सेती हो रही से। मैं तो बेटा घेर में गई थी, गा ब्याण तैयार से, और दो तीन चक्कर काट के आने पड़ेंगे। और तेरे चाचा बैठ्या से, मैं ना जाऊंगी तो सौ सुनाओगा, नु कहा तू तो घरां बैठगी, और मैं आड़े धरया रहूंगा, कदे नु कहा चा, कदे होक्का, उस पर तो होक्का भी भर के कोन पिया जा, घणा के जिक्र से। सही है, दोनों बोल बतला लियो, साथ रह लियो, हैं? न्यू तो सही भाई, सही बात है। भाभी, इतनी देर इस घी नाड़ ले खड़ी है, तै जागा और फिर तन जांदी फिर झिकेगी, साइड से चली जा तू। अरे, बाट देखा तो। और साली से के तेरे इसी हो तो अपने सोनू का करवा बेटा। काकी, तू किसी बात करने लगी? बावली बावली बात करे है ना? आए, बावली से बेटा या। के माड़ी बात करी चाची, देख देंगे छोरी भी, देवर के हमारा भुंडा से, कमी है किमे? ना बेटा, वाई बात से, उसे खानदान में तू ब्याही आई से, उसे खानदान का वो से। और चाची, हाँ। मैं तो साची बात, मेरी तो एक बाण और आ जा ना बाड़े कुणबों में कोई, मैं तो न्याल हो जाऊंगी। हाँ, तन्ने बतलाना टाइम मिल जाएगा में। आगे साइड से चलना। ले, कर ले बेटा। ठीक है चाची, ठीक से बेटा। हाँ। ले, के सुथरी बहू से। चाची कितनी अच्छी है। हाँ, के सुथरी बोल रहा है। चालदी भी सुथरी लागे है। और जोड़ी भगवान ने खूब सुथरी जचाई। यो हाल तो जब से, जब एक हफ्ता पहले घी की कह रखी थी लुगाई तै, या कित्ते की भी कोन्या, सुणती ए कोन्या। बता, मन्ने तो इतनी जोत नी ला ली, आज तो मेरे पे तो रूसें ही रूसें, कोड़ भर की नहा धो के बैठी सूं। ताई, आ जा, मतना गाल खा मेरे धोरै। आ जा, आया तने। ताई, राम राम। राम राम। बूढ़ सुहागण हो तेरे भाई भतीजे, जिन तेरे थारी जोड़ी बणाई राखे, भगवान तेरी काया में सुख राखे। न्यू बता, कड़े कड्डे थी बाण तू? ये ताई, कई काम हो ज्या मन्ने भी। तो काम तो दुनिया ना हो सै, एक काम तो पहले करण का होया करे, एक मड़ा पाछा करण का होया करे। बरण घी के बेसर बैठी हो, म्हारा कति छटाक भी ना रह रहा। ताई, मन्ने भी बेरा था घी कोन्या, इस मारे तो मैं अशोक ने कहूँ थी चालू ने, मैं कहा तम दे आओ घर ने। वे चाची सावतरी ना है, वो तो बतलाओ थे गाल में, मैं कहा पकड़ा दियो तुम, वे खेत में जा थे। के देखे तने वे? ये ताई गली में थे। अशोक उड़े था? और? इन ते हरामजादा ती हजार बकह ली मन्ने। मखा इस लुगाई का मत ना काना लाग्या करो तम। पर या भी न्यू बहाने टोही जाएंगी, इनकी बहू कोड़ भर करता लिकड़ा है। लागी मेरी तो जोत, जोत तो उसने सही चाह सीधी। के बात होगी ताई? आई बात का तने भी कोने बेरा, किसी बीरबानी से वा, हैं? हाथां में कटवाण की से वा न्यारी। किसा गिला बना के नहीं चलती वा। न्यू सोचा है, तेरे छोरे का तो ब्याह होया कोन्या, दूसरे का नाश पीट दे। मेरी बहुआं की क्यों कोली भरा है वा? मेरे तो बात ना करे वा कद्दे भी, हरामजादी कमीनी। ताई, थारी घर की बात है, मैं तो के कह सकूं? ना बेटी, तू तो के कह सके है, डोली ने फिर पहुंचा दूंगी। ठीक से? ठीक से ताई। हाँ। जा सुना गया। ठीक से। और मड़ा टाइम तक रह ना तो भैंस बांध लूंगी। अच्छा ताई। दो बहू से मेरा दगड़ दगड़ काम करेंगी, ना तो पुगा दिया करगी ना मड़ा टाइम तै। अच्छा ताई। भाई, के बतलाई होगी भाई इतनी आना। हेमलता, मान जा तू, मतना बाहर काढन बहुआं ने, हाथ धो बैठेगी, पर तेरी भी अकल पर पत्थर पड़े पड़े हैं, तू ना माने किसे की भी। आण दे आज। अशोक नै तो मैं काढूंगी, चूल्हा में दूंगी सिर कै बट्ट, जल जाएंगे पट्ठे उसके। हे माँ, तेरे तै कई बै कह ली मन्नै, इन डांगरां नै बेच दे, इब तेरी कोनी हिम्मत। बेटा, बेचे भी पार कोनी पड़े रे। लेटी रह फिर। अरे, बात करूँ यार बैठ के। के बात करेगी, बता। न्यू करूँगी, तू न्यू बता, मोल का घी तू खा नै, तेरा बाप खा नै, के करांगे पाछा भी? डालडा खाओगे? तेरी हिम्मत तो कोनी रहंदी माँ। हिम्मत तो कोनी रहंदी। फिर बाकी भाई, घर का काम भी हो जाए है, फिर घेर का भी हो जाए है। मैं पहली डांगर बेच दें, तड़कै तेरा ब्याह करांगे, बहू आवैगी, न्यू कहैगी डांगरां को डोर। वा भी कोनी करेगी बेटा। आजकल कौन डांगरां करै है माँ, तन्नै बेरा है सब। अरे ना करे तो कड़ै तै आवैगा दूध घी? सब मोल का खावैं सैं माँ, तन्नै बेरा कोनी। तो मोल का भी कड़ै तै आवैगा, जो सारे न्यू करण लागे तो न्यू बता तू। इब के इलाज सै बता? डांगर तो न्यू जाए जाणै भेड्डां पर तै सींग गए। बाबू है, 24 घंटे बाहर लिकड़्या रहे, घर में बड़ै ही कोनी। नहीं थोड़ा बहुत घेर में काम करवा दे। अरे वो के बारणै गाड़ी गाड़ी बनाई खेलै, किते काम में जा रहा होगा बेटा। के काम? फोन कोनी ठाया, तन्नै गुस्सा आण लग गया, इतनी बात सै। मेरा तो एक जी करै माँ, कॉलेज नै छोड़ के तेरे गेली उरै अपणे एक भैंस पाल। अरे बावळा बेटा, एक तो मेरा शेर जाम्या, अर तू यार डेयरी खोल लेगा यू। तो इतना तंग मैं कोनी देख सकता माँ। खुड़का, तेरा बाबू आ गया, ठीक है? हाँ, आ गया होगा बाबू। और हाँ, पजेब सा बजांदा। कड़ै गए थे गर्मी में, बता के कोनी जाओ नै, ना फोन ठाओ। फोन के बस आवाज कोनी सुनी फोन की, घंटी घंटी बंद हो रही थी, मन्नै बेरा कोनी इसका फोन तो का। क्यों राख्या कर बाबू इसनै फिर तू? चटनियां ले जाया करे, तन्नै आप टच बिना कोनी चल रहा। तड़के ही भूल में घल गया यो। फैशन में चल रहा तेरे बाबू। एक यो पंखा कोनी लगवाया बाबू, कितने दिन हो गए, मिस्त्री कै पड़्या है। मिस्त्री कै पड़्या, फिर मैं ठा के ल्याऊंगा, आंदा जांदा ठा ल्या उसनै। मन्नै टाइम लागै बाबू, कॉलेज में जाऊं। गए कड़ै थे तम, बताओ नै। तम तो कहाणी और छेड़ दी, कित गए थे? मैं तो कोई काम जा रहा था, राजवीर मिल गया था और उसके साथ कोई बालक देखण गया था। राजवीर के सेती गए थे? किसका बालक देखण गए थे? राजवीर देखण गया था कि तम देखण गए थे? सोनू खातर बहू देखण गए थे। फिर सीधा बोल्या करे, बालक देखण गया था, राजवीर सेती गया था। या बात तो बता के जाओ यार। राजवीर के दोस्त की छोरी है। अच्छा, फिर आई के निगाह में? बालक तो पसंद आ गया, फिर घर बार कोनी पसंद आया मेरे। घर नै उड़ै बसणा जाके नै। अरे परिवार कोनी वो काम का, ऐबी परिवार है, दारूखोरा लग गया, मन्नै तो मेरी तो सोल बैठी कोनी देख। हाँ, बालक सुथरा है, बालक में कोई कमी कोनी। दारूखोरा है तो देख, अपणे तो आए बस सात पीढ़ियां में कदे दारू का नाम कोनी उठाया ना कदे। अर वो आवैंगे वो छोरे चिड्डे, मन करै उरै पी के आ खड़े होंगे तो आए बात सै जूता पजारी होगी। तर कह गया बात तो मेरे कोनी जची जाणा। फिर मेरी सुण ल्यो नै एक बात, मन्नै अशोक मिल्या था काल, अर अशोक आली बहू तो कसूती सुथरी है। फिर मैं तो हंसिया हंसिया में न्यू भी कह दी, म्हारै कोई साली है तेरी, तो म्हारै सोनू का भी करवाओ ना रिश्ता। जब बहू न्यू बोली, चाची तू क्यां नै चिंता करै सै, बोल्या, मैं करवा दूंगी। किसी बावली बात करै माँ तैं भी। क्यों रे? मुंह दिखाई की तीळ घालण गया था मैं। हाँ। वे तो बगाएगी ना म्हारी, अर वा बहुआं नै सगाई करवा लेण देगी। बेटा मेरी सुण, वा बहुआं पे कब्जा कर सकै आपके घर, हाँ। उड़ै रिश्तेदारियां ताईं कब्जा कोनी हो उसका। अर बहू मन्नै संस्कारी लागी, खूब सुथरी तो बतलाई, मेरे पांच संस्कारी गाल पे भी। तेरे तै बेरा ना माँ के घोल के नै प्या राख्या है। मेरी ताई की बड़ाई करदी करदी कोनी छिकै तू। हे भगवान, हाँ बेटा, एक तो निरभाग हो जा के सारी दुनिया एक सी हो सै, ये पांचों आंगल एक सी कोनी है। छोटी भी सै, बड़ी भी सै, कोई एक आधी कट भी जाए भाई। मेरी जगह उस दिन तू होंदी ना माँ, रोंदी आ और इतनी भुंडी बेइज्जती करी मेरी। तेरे जचगी के या बात? मेरे तो बहू की जचगी। रिश्ता करवा देण देगी। अरे तो बहू तो उसे घर में है वा, माननो हो अपणा बहू है, लेकिन घर में तो उसमें है ना, कोनी होण दे वा। ना मैं डांगरां नै पाणी नै छोड़ दे तू। बाबू, डांगरां नै पाणी प्याऊं मैं। हाँ, प्या दे, पाणी प्या दे। अर उन गां छाया में बांध दियो ना। वो खूंटा बदल के आइए बेटा। ठीक सै। मैं बताऊं के, जब अगला घरां जाके कह गया माँ बाप नै, तो के वो टाल करेंगे इसके कहणे तै? तेरे भाभी के कहणे तै वो टाल कोनी करें। उनका अपणा टाबर पसंद आ गया, अपणा घर बार पसंद आ गया, तो क्यों टाल करेंगे वे? वो तो टाल कोनी करें। हाँ। फिर बहू नै मारणी ले लेगी वा मेरी भाभी, हैं? उसका जीणा हराम कर देगी, या कोनी दिखै तन्नै? या तो ठीक कहो सो। फिर अपन देख के तो वो ही राजी कोनी वा, हैं? उस खातर बिल में बड़दे आवां। कोई बात नहीं, देखिए। फिर ठीक सै ले। बहू तो सुथरी बतलाई, मैं तो देख के नी सी राजी होगी, चाची चाची करती। एक बात बता। हाँ। बहू नै तो इसी है तू, इसी है वा, हैं? सही बात। बहू नै के द्वेष होता है। ले तेरे खातर रोटी। ले, यो बीमारी आला बहम लिकड़ गया तेरा। आया इस रिपोर्ट में कि नॉर्मल है सारी चीज। तो फिर तकलीफ तो सै ना मेरे शरीर में, वा कोनी दिखदी के? तकलीफ सै के तो? तकलीफ की मौत डॉक्टरां कै तै आवै। इब मैं के बताऊं, रिपोर्ट में क्यां तै कोनी किमे आया। अर मन्नै तो इसा ढंग लागै सै, माँ सही ए कह थी। के कह थी? सब किमे है ना, उस चाची सावतरी नै करवा राख्या है। वा हांडै दोफारी का मैं टूणे करदी। जरूर मेरे गैल किमे करया उसनै। दिमाग खराब हो रहा है इसके तेरा। चाची करवावैगी तेरे किमे, उसका बता के आवैगा। अर माँ नै है ना, सही पुट्टी बैठा दी तेरे। किमे पुट्टी कोनी बिठाई, इब तो मेरे भी सारी समझ में आण लागी। तू खुद सोच नै, रिपोर्ट में किमे आया कोनी, अर शरीर मेरा टूट्या पड़्या है, खाट में तै कोनी उठ्या जांदा मेरे पै। आप तो अंदाजा लगा ले किमे। बहम सै तेरा यो। बहम कोनी, सच कहूं। बहम की कोई दवाई कोनी होंदी। वा जै चाची मारै नै, तो हम 25-25 साल के हो गए, हमनै मार लिया रे। फिर सारी खुंदक तो बहुआं तै काढणी है। न्यू सोचैं बालक बुलक ना हो इनकै, 24 घंटे इनकी बहू खाट में बीमार पड़ी रहै। लोगां का मकसद तो यो है ना, अर वो पूरा होण लाग रहा है, अर तन्नै लागै है ये मजाक। किमे मजाक कोनी, बेमतलब की बात कोन करया। एक बात बताऊं, इस तकलीफ में ना मैं किते मारी जांगी, फिर हांडी जाइयो रोंदे। इब तो थमनै न्यू लागै है बहम सै मेरै। इलाज करवा ले किते, किते स्याणे सपटा कै चले जाओ, पूछ ल्यो। इब ये स्याणा सपटा आळा और खड़्या हो गया। तो रिपोर्टां में नहीं आया किमे, किते तो हाथ पल्ला हलाणा पड़ेगा। पहली तो डॉक्टर आळी थी, बोले डॉक्टर कै कोन दिखावै। तो डॉक्टर आळी तो पूरी होगी, डॉक्टरां नै तो बता दी कोई बीमारी कोनी। इब सेवड़े और लिया की किसे नै किमे करवा राख्या हो ना, वो बीमारियां में ना आया करै, ठीक? वो तो तहस नहस कर दिया करै सब क्यां का। जा इब, माँ तै बतला ले इस बारे में। बतला राख्या सै माँ, इसी माँ बतावैगी। तू चल्या जा आड़ै तै, जा मेरे धोरै तै। मत रह, मेरे दूणा सर में दर्द करै, मेरी बात का भरोसा नहीं करणा नै, तो मेरे धोरै मत बैठ, जा। भरोसा हो गया था, चाची नै जाणू कोन के मैं। ठीक सै, जा, जाण ले तेरी चाची नै दाऊं डाल। बेमतलब की बात करी जांगे। बेदिमाग का, मेरे पल्लै पड़ना था यो। दिखदा कोनी लुगाई तकलीफ में पड़ी सै। करणा हो निराणे, देखण देखण क्या रोला गया, देखती को। और के, निराणे ना करणा आता। के हो गया माँ? हाय। हाँ माँ। के हो गया? आड़ै कद खड़ी हो? मैं तो बाट देखण लाग रही हूँ थारी। तो आ गए रे। आज तो टेम तै आ लिए माँ, हम तो बारी भी ना आए, बाट देखो। सावित्री गेल्यां के बतलावै थी? के बतलाऊं थी? किमे कोन बतलाया माँ, बस जड़कै लिकड़े थे वहीं। माँ! नाट राखी है ना? मका जड़कै लिकड़ै तो तुम दूर के चले जाया करो, हैं? तो गली में दूर के किस तरह जाओ? तुम तो मेरे पेट के सो, या तो चल ना मानो, या तो मेरी सै कोन्या, अर ना मेरी होती तो उस तै बात कर ले। हाँ, तेरी। ए, तू चुप रह ना, मैं जानती कोन्या के चलत्र मचा रही है तू। तेरे मेरी बात पल्लै कोन लागती। माँ, तू न्यू बता, तेरा क्या ना मानती हूँ? के मान्या, के मान्या तन्नै? हैं? तो मानण की बात मानी जाया करै। मेरी बात सुन। अच्छा। मतलब एक बै की बात है, जिंदगी भर रिश्ता जोड़े नहीं। हमने ना जोड़ने उन तै, तन्नै रिश्ते जोड़ने हैं ना, तो बेबे न्यू कर, अपना बोरिया बिस्तरा बांध और अपणा घरां जा। क्यों माँ, घरां जाण खातर ब्याही आई थी? ना ब्याही आई थी ना, तो इस घर में वो होगा जो मैं चाहूंगी। मैं ना चाहती मेरा घर उजड़ै। माँ। ठीक है, और उस लुगाई की तो मैं साली भी बर्दाश्त ना करती। अरे मैं कदे उसकी शक्ल देख कर राजी कोन्या। ना उजाड़े थारा घर। तू बावली हो रही है के? उसने तो मेरा नाश करा दिया, और तू उससे तो जा जा बतलावै है। तेरा के नाश करा दिया? और? रिपोर्ट में माँ किमे कोनी आया। हाँ, के आया था बेरा, करी धरी का आया करै रिपोर्टां में। जब तो कह्या करूँ बेबे, ये बात तेरा बीमारी दिमाग में बड़ रही है। तेरा बड़ रहा है सब किमे दिमाग में। और तेरे दिमाग माँ, हो जा चुप, कोई बात नहीं। अरे भाभी, रिपोर्ट में तो जित किमे होगा। चुप! तू बतावैगा मन्नै? माँ तो और जोड़ कर दिए तुम, ये तुम अपनी माँ नै सिखाओगे के? हैं? अरे वा लुगाई सै ना, वा लुगाई, वा खप्पर भर का हाथ कोन धोवै, बूरा खालड़ा आळी हरामजादी वा, मेरा थेड़ा करण चालै के? अरे वा तो न्यू चाहवै सै मधु, अक इसका क्यूकर बस गया? मेरा एक छोरा और वो ही नहीं ब्याह जानता, इसके दो दो क्यूकर ब्याहे गए? मेरा एक छोरा, वो नौकरी लाग गया। आज तक तुम नौकरी क्यां तै ना लागे, बेरा इस बात का? बांध रखे सो। माँ, अपणे मन का बहम होया करै, किसे का मारे तै कोई ना मरै। ये नौकरी ना लागी, इनने मेहनत कम करी थी। कितना ही समझा। इसका दाम काट दूंगी मैं दो चप्पल मार के ना। ठीक है, मन्नै वो हाथ ना ठानती। हालत कोनी दिखदी बेबे तन्नै? हैं, इसनै किमे ना दिखता। खाट ना छोड़ेगी तो हालत क्यूकर ठीक होगी? ये क्यूकर छोड़ दे? आंख लिकड़ के छोड़ दी मैं। हाँ, मतलब ये काम ना करना चाहिए। के उसका है, जब डॉक्टर की रिपोर्ट नॉर्मल आवे तो। क्या कर दिया? हांडै वा लुगाई दोफारी का मैं भी। इसनै कुण समझावै बेबे? तू समझा दे। बीपी हाई करै। माँ। और बड्डी इधर तक किमे कहंदी होगी, समझ ले उसनै। हैं, या तो अपनी चलावैगी बेबे, कानून बाज लुगाई सै। अरे इसा यो माँ मैं छोरा बना दिया। लुगाई का गुलाम बन कर रह गया। भाभी, उसने किमे कोन कहा ऐसा। और बस यार ले, एक मन्ने थारे तै न्यू कह रखी है, वा लुगाई चाहे बोलो और चाहे ना बोलो, उसके धोरे ना खड़े हो जाइयो। हैं? ये मेरा है ना, एक तू न्यू कर, एक कटोरी में तेल और बात बना ले दो, ले तारूंगी। ये ढालकी ने कर दिया होगा किमे। रहण दे माँ, ये चोचले मेरे पे ना करे। तेरे पे तो मन्ने जरूर करने पड़ेंगे। तू ना डट रही मेरे घर में तो। और आज तेरी माँ धोरे फोन करूंगी, कह दूंगी तेरी छोरी है ना, मेरे काबू तै बाहर सै, अपनी ना चाहे तो समझा जाओ, माँ, और चाहे आड़े तै ठा ले जाओ। मन्ने इसा कुछ ना करे, तू मेरे घर आग लाणे देगी। हाँ तो देख लो ये पे। के देख ले? तू चुप हो जा एक बार। और मैं चुप हो जा? तू न्यू कर, रोटी टुक्का कर ले। आ माँ, छोड़ इन बातां ने, कोई बात कोनी। क्यां तै छोड़ूं? क्यां तै छोड़ूं? भरी बैठी सूं। तन्ने बताऊं। नाश करेगी वा मेरे घर का। तन्ने बताऊं। ठीक है, नाश करेगी वा मेरे घर का। वा तो ना करे माँ, तू खुद ए कर लेगी अपना घर का नाश इन भाइयां। चुप हो जा तू भी। तू कर ले अपना काम, मन्ने ना भोंके। अरे माँ, एक मिनट भी ना खड़े हुए, बस वा ए बात थी भाई, थारा म्हारा आणा जाणा खत्म हो रहा है। अर या न्यू बोली, अक या कुण आवे है? मैं कहा, या चाची है। न्यू बोली, मैं राम राम कर लियो। मैं कर ले राम राम, में के दिक्कत जा है? राम का नाम लेना तो अच्छा हो है। वा राम के नाम में भी टोटा दिखावे सै, ठीक सै। और बात सुन लो भाई, आज पाछे दोनों के दोनों जै इन बहुआं के बाहर पां धर दिया, तो मेरे बुरा ना जानियो, समझ गए? अपनियां ने बांध कर रखो, बाहर का काम सारा मैं कर लूंगी, ये घर तै बाहर नहीं होनी चाहिए। उस दूसरे ने भी समझा दिए, और मैं जा सूं, मैं रोक आऊंगी उसके अगले पछले ने। माँ ना, ठीक है ना, क्यों बखेड़ा करे है? चुप हो जा। कर रख। मेरे बालकां की जिंदगी का सवाल सै यो। यार ले, अब की मेरे तो न्यू समझ में कोनी, अरे किस ना की बात कोई हड़ है, ठीक है, ईब करेगी जांदी भाई, बेरा ना, मैं तो न्यू कहूँ सूं, या महाभारत खत्म हो जाए ना किसी का, तो हम जीवणे पड़ जावां। मेरा बाबू भी न्यू मर गया, भोग भोग के जाली दिखे है, ये बना खड़्या नाश, और उठ जाण जोगे भी कोनी। कड़े है? आए। हाँ, आ जा। आगी। के बात? के करके छोड़ेगी घाला? मेरा ढूंढ बसण देगी कि ना बसण दे? ये तो मैंने क्या कर दिया? बैठ जा। ये तो हाथ ना लगावे। केरा के करके आई होगी? हांडी जा सारे दिन पर्दे के भीतर, टिक्के टुणमुण करती। क्यों? मेरे छोरे ने पकड़ कर, मेरी बहू ने पकड़ कर के सिखावे थी तू? के पकड़ के क्या करूँ थी मैं? तो गाल में पकड़ने जरूरी है? इतने में हिम्मत हो तो तू स्यामी टक्कर, तू स्यामी लड़ ले ना तू। तो लड़। मेरा हाथ ना आवे। हाथ ने के तू खरबूजा सै, खराब हो जाएगी? हाँ, हो जाएगी। बताओ तन तो। ठीक है। कोई तो समझ गया। सपटा धोरै हांडी जा सारी हाण, चलत्तर आई लुगाई तू। तेरे तो तले तले। तेरे का तो ये टिक्के लाया तो भगतनी कोन्या होना, भगतनी खातर छाती चाहिए, समझ गई? टूट जाएगी दो चार पासली। मेरी ना टूटा करती, तेरे बरगी तो बतेरी चाहवे है। अब इसके घर ने भी तोड़ दूं, की पासलियां ने भी तोड़ दूं, होया नाश। तो कहना के चाह है? न्यू चाहूँ, अपनी औकात में रहा कर, मेरे बालकां तै दूर रहा कर। ठीक है? मेरी सुणी, तू आगी ने, मैं कोन गई तेरे धोरे। किसके धोरे? धक्के खांदी हांडे सै। ना फिर मेरी बहू ने पकड़ पकड़ के सिखाओगी तो कितना फूफा होगा, मैं आऊंगी। के सिखा दी रे, वही लाग रही पत पत कर दे। जम्मा डट दिया कोनी। फालतू ना बोलना, बता दी है। हाँ, रहण दे। तीर ले रही है तू। तीर ले रही है। ले गई भूरे खालड़ा में, सारा गाम बेहू कर दिया तूने। ऊपर तो तू न्यू ही बड़ा सै बेहू। फालतू ना। हाँ, मैं सूं बेहू। तू सै, मैं सूं। हाँ, हांडूंगी मैं तो है। ठीक है, ये कुणबा न्यू कोना जोड़ रख्या। हाँ, बड़ी बड़ी मुश्किल तै जोड़ रख्या तेरे बरगी रांडां के छड़े तै बचा बचा के। रांड तू सै, तेरी ओड़ तो सारे ही रांड सैं। वो एक बिलास का तेरा खसम है। हैं? अच्छा, बोल बतला लिया करता, वो भी मुट्ठी में कर लिया, हरामजादी कुतिया। मेरा तो भगवान सै वो, तन्ने लगे वो एक बिलांद का। ओ भगवान है, लुगाई डट जा रै, भगवान सै तेरा। हैं? वो काढ़ता हांडै, वो गोबर ठांता हांडै, वो भगवान सै तेरा। हाँ, मेरा भगवान डूब जा, हो गई। आज पाछै है ना, मेरे बालकां तै दूर रहिए, ले बस बता दिए तेरे ताईं। जै मन्ने न्यू बेरा पट गया अक तन्ने मेरी बहू पकड़ राखी सै और सिखाण लाग रही है, पां पै पां धर कर पाड़ दूंगी बीच में, तो मैं एक बार भी नहीं सोचूंगी तू मेरी लागै कुण सै। अच्छा। समझ गई? इतनी बात ने याद रख। अरे भाभी वाली, तू खो दूंगी। सब्जी तो बन गई बेबे, मैं जाऊं सूं। तू मन ना तोड़ी रख्या कर जमा, ठीक सै? थोड़ी हांडे फिरे, बोले बतलावे, मन सोरा होगा ने। अब बताऊं, न्यू कह्या करैं, मन ठीक रहेगा नी, तेरी देही ठीक रहेगी। बावली हो रही, रिपोर्ट तेरी नॉर्मल आवे है, कित तै ले आओगी दवाई? अरे एक बात बताऊं, यो घणा मैल तो है ना माँ ने भर रखा तेरे मन में। या घणी बीमारी है ना, ये माँ की सुणे है ना, और फिर उन्हें पे अमल करे, जब हो रही है तेरे। तो माँ कौन सा गलत कहवे है, सही ए तो कह है, मेरे जरूर किमे न किमे हो रहा है। मधु, तेरा हो रहा है बहम, और ये भूत प्रेत है ना मन में, बहम कारण आया करे, और जितने सोचेगी और अमल करेगी, उतनी बीमार होती जाएगी। पागल, तू न्यू ना देखती, जब वा इतने ही टूणे टोटके करती, तो आज तै पहले कर लेती, और सबसे पहले तो फिर माँ पे करती ना। मेरे तो एक बात समझ में ना आंदी, तू उस चाची की मेर में इतनी क्यां तै टूटी रहा करे? तेरे तै कौन सी घुट्टी पै दी उसने? बेबे, ना मेरे तै कोई घुट्टी पाई, और ना बेचारी किमे कहती। तू बेरा उसके खिलाफ क्यां तै बोले है? क्योंकि तू उसतै मिली ना है इब लग। मन्ने मिलना भी कोनी इसी लुगाई तै, नास की जड़ तै। ए पागल, मैं मिली हूँ, इतनी आदर तै बोले है, इतनी लाड प्यार तै बोले है, और तन्ने बेरा है, वा तो बेचारी रोवे है, अपनी माँ से तो बोलती ना। और तो एक और बात, चल वा गलत है, मान ली, वा टूणे भी करे है, पड़ोसन है कितनी, माँ किसे ने गाल दे के देखो, मैं कहना लिकड़ जां तो। और अपनी माँ चाची तै कितनी गाल दिया हुआ है, कदे बोले, कदे घर में आई उलाहना लेके? फेर अगर वा इतनी बुरी होती ना, तो ताके भी कोनी अपने घर कानी। और बेबे चल मान लिया, ये भाभी माँ का कहे हम चालांगे, 10 साल, 15 साल पाछे माँ ने तो जाना, आप ही ने बसाना होगा आगे घर, आप ही ने निभाने होंगे रिश्ते। फेर सोनू के लिए बैर खाई रखांगे, पाछे कुणबा पाट्या पाट्या हांडेगा। तू सोच के तो देख एक बार। अर जब बाबू जिंदा होंदा ना तो इस घर ने जोड़ के राखता, पर माँ, माँ इस ऐंठ में है अक मेरा घर में चौधर मेरी चाले। चौधर तै ऊपर रिश्ते होया करें बावली, तू या भी तो सोच। या बात तो तू सही कहे है। चाची आज तक अपने घर ना आई है। अर तन्ने बेरा है, इतने मन दुखी जाए बेटी, मेरा तो जी कर, कदे वा मुंह दिखवाई भिजवावे है, कदे किमे भिजवावे है। हाँ, इसका मन ना होता तो वा ये काम करती? उसका तो खसम जीवे है, चौधर जमा सके वा तो चावे तो। उसका खसम ही कुणबे का बड्डा है, फिर भी कदे नहीं आती बेचारी। सही कह तू, इस बारे में तो मन्ने कदे सोची ही कोनी, अपना दिमाग तो मन्ने कदे लड़ाया ही कोनी। एक बात देखा है तू, जै माँ म्हारे घरां फोन कर सके एक छोटी सी बात, तो के तेरा नहीं करती? बेबे, माँ ते समझाना पड़ेगा, ना तो आज मेरे घरक्यां ते कही है, तड़के तेरे ते कहूंगी। अर नू बढ़ती गई तो एक दिन बेबे आप ही घर तै लिकड़न के राह होवेंगे। ठाण ने बैग तैयार रह फिर तो तू। बेबे शालू, मेरे तो इसे गोडे टूट रहे हैं, मेरे तो किमे समझ में नहीं आ रहा। मैं कहूँ ना, तू नू करती रहिए, समझ में तो माँ का ल्याणी ही भाभी। ठीक सै। ठीक, जा कर ले आराम, मैं सेकूँ रोटी। अजै माँ इब नहीं संभाली ना, तो सारी जिंदगी भर दुख पावेगी आप भी और हमने भी दुखी करेगी। वो संभालनी पड़ेगी या बात, चाहे बुरे वैसे भले। हाँ बोल, के कह था? माँ, छो में ना आइए, बात तो बता दूंगा। वो रण सिंह का छोरा लाग गया नौकरी। हाँ। और अपना सारा उनके दोगले लागे हैं। वो न्यू बोले, भाई म्हारे लिए बोले होगा कि मैं बोलेंगे हम तो, के दिक्कत सै। बो तो लेंगे, जो पानी देंते हाणा ना कहना चाहिए, वो पानी देंते हाणा रोया करें ट्यूबवेल का। ना, न्यू कहता नहर में पानी आ जाए है, मैं कहा धान लगा लेंगे। धान लावांगे तो एकले नहर के पानी तै कोनी बाजे, ट्यूबवेल चलाना पड़ेगा। और पहले खोल बांध कर लिए अच्छी तरियां, वो घणा सा अच्छा आदमी ना है। फिर या खोल बांध तो मैं कर लूंगा, फिर एक खोल बांध तू भी कर ले। के? काम सारा लग के करना पड़ेगा। कद तू न्यू कहन बहुआं ने घर तै बाहर ना काढो, खेत में तो जाना है तो पड़ेगा। बहुआं जरूरी सै घर तै बाहर जाएंगी, साझी ला ली किसे ने, हैं? दो किल्टे बढ़ाओगे, उनमें साझी लगा लियो, वो साझी ले जाएगा इतना। क्यों, चार पांच तो अपने भी होंगे। अपने किल्ले आठ सैं। फिर आठ किल्ले दो और मिलण लाग रे, बहुआं बिना काम कोनी चलता तेरा, हैं? घर का नाश करवा के बैठा है किमे। एक काम करे, फिर रस्से घलवा दे उसमें, ठीक हो जाएगा। किसी टाइम तो बड़सर की बात तू रहने दे, उन किल्ल्यां ने बोण की टाल कर दे। ए, पेन किलर की बेबे, न्यू करिए, थोड़ा बखत तै काम कर लिया आज। क्यों? वा संतोष नहीं है के मेरी धर्मबाहण है, उसने आज कीर्तन करवा रख्या भाई। हाँ, उसका पोता हो रहा सै और उन्ने कीर्तन करवा लिया। तो छठी आले दिन भी ना गई थी, सांझ ने है ना जोड़े धर आवांगे और एक बार दोनों जने चल पड़ांगे। फिर इन्ने क्यों ले जाओ उड़ै? इन्ने उड़ै नहीं देखा। तो गैल जाएंगी ना इनकी। माँ, तमे जाइयो, मेरा जी ना करता किते जाने का। हैं? सही है। क्यां तै ना जी करता? क्यां तै है? धर्मबाहण सै वा मेरी। थारी है फिर, निभाओ अपने रिश्ते। क्यूकर बोला रे यार? साची बोलूं, जब मेरे बाबू के रिश्ते थारे किमे नहीं लागते, तो फिर तेरे रिश्ते हमने के लागे? इब के हो गया माँ? इब क्यां तै ऊंचे ऊंचे बोलो थम? गले पड़ रही है। रुका, मौसी संतोष का जाना पड़ेगा सांझ ने प्रोग्राम में। ये तो उसने न्योंद राखे, हाँ। आए माँ, जब इसका ना जी करदा जाण ने, तू धक्का क्यां तै कर री है? तू चली जा, तन्ने जाना है तो। तू का के मतलब वो है? हैं? तू का मतलब तू एकली? तैयार हो लिए, साड़ी दिन साड़ी सूट बांध। जा, एक बार कुआ ले, चाहे लाख बार कुआ ले। ये आंख्यां ना मटकावे, काढ दूं। हाँ, काढ दूंगी कोतरी सी आंख्यां ने। क्यां तै माँ, किमे बिराणी फिरां सां म्हे, अक सुन्नी आगे पाछे म्हारे किमे सहे कोन्या। अरे आराम तै बोलो, बड़ी तेज बोल ले ना। सही कहूँ। ईंट दे दे इनके हाथां में, फोड़ देंगी मेरा भोभरा। सही कर रही है माँ तू। आए माँ, क्यां तै लड़ाई के काम करे है? जब अगली का मन नहीं है जाण का, तो क्यां तै जिद कर रही है तू? ये तो बहू गेले जाया करे, अगली राजी हो जाएगी। इतनी तो तू खुद नू कहती थोड़े दिन पहला अक बाहर पाणी टेक देगी थमने। और तो मेरी गेला जाण में के तुमने कोई ठा के भाज्जा है? कल भी किसे ने टूणा टोटका कर दिया, फिर के करेगी? और साड़ी मत बांध लिए। साड़ी छोड़, मैं तो नहाऊं ही कोन्या। एक हफ्ता में नहाया करो। अर माँ, खबरदार है, ढंग सर के काम बताओ तो ठीक सै। हाँ। अरे फालतू कामां खातर मेरे तो टेम ना है। अरे मैं तो ना कही आडे टेढ़े कामां खातर किमे। देखो। के बोल रही है? इब तन्ने सुण्या कोनी, पहले बताओ तो लिख ल्यूं। लिख ल्यूं का के मतलब सै? मतलब तू आड़े बैठे, तेरी माँ तै किमे हो के चली गई? हाँ, तन्ने सर पर राखी है, उठै वो ना करियो, उड़ै वो ना करियो, आड़े रहना है। इब मैं के कहूँ? फिर? अपने समझा ले। तन्ने कोन्या बेरा मैं क्यां तै नाटूं हूँ? हैं? क्यां तै नाटे मन? और गेल्या क्यां तै ले जाऊं हूँ? किते प्यार प्रेम हो और किते ना हो, जरूरी थोड़ी है अक सारे गाम तै प्यार प्रेम हो। अच्छा, वा तो तेरी धर्म की बाण है, हैं? अरे मेरी काकी, या तेरी किमे ना लागती। ले भाई, काकी ने काढ दी मैं तो घर तै, इस काकी का बेरा ना कद नाश जागा मेरी सुसरी का। या तेरह ताली मर रहा है ना, जब रांद कटेगी मेरे ढूंढ की, तो मेरे तो बहू भी आगे बोलण लागी। उनके रिश्ते आले आए थे, तू क्यों नाटी? मैं कद नाटगी? और गली में आऊं थे, और ये जिकर चाल्या गाम में, बोल्या, हाँ। अशोक की माँ नाटगी। तो न्यू थोड़ी ना नाटी थी मैं। तन्ने या बात कही हुण जाए, अक वो छोरा तो दारू पियो, हर उस छोरे ने तो दोरे ब्याह हूँ। अरे मैं न्यू ना नाटी, तो? मैं तो न्यू नाटी थी, मैं कोई इसी खप्पर भरणी का कोई सूधी सी बहू आगी ना, तो मुश्किल हो जाएगी, अगली की जिंदगी खराब हो जाएगी, हैं? रहण दे माँ, रहण दे, इतनी समाज सेवी मत ना बने तू, किसे का बस लेण दे। मैं जाके आऊं रणसिंह के, आराम से बैठे रहिए, रोला ना करिए। बस लेण दे, उसका बस लेण दिया, फिर मेरे धोरै के रह गया, हैं? फिर मेरे में और उसमें के फर्क रह गया? इब तो ऊंचा ओहदा मेरा है, क्यों मेरे तो दोनों छोरे ब्याह रखे हैं, और उका न्यू आगे टेबड़ा तांडा है, 30 तो टप्पण में हो रहा वो। इसी सूधी होती ना या, इब तो रिश्ता हो जाए के छोरे का। कुत्त्यो, थारा माथा में बेरा ना के तोड़ी पड़ रही सै, अक आँख बंद हो रही है थारी। समझ के राजी कोन्या। अरे या छोटली बहू तो है ना, या तो मेरा कुणक की तरियां रड़कण लागी। इसका जाबता बांधणा पड़ेगा किमे। माँ। के बात? डराओगा, मारेगा मन्ने। तू न्यू क्यूकर बैठी है, जिस तरह मुंह का पाणी उतर रहा तेरा? अरे मेरा तो सब क्यों उतर गया। किमे बात भी हुई होगी। अरे वा छोटली, उस दिन माफ करण की बजाय उसके बाप गेल्या उसकी आंगली पकड़ के करूँ ना, उसने बेरा पट जाए। पीहर में कै एक दिन राख लिया अपनी बेटी ने, हैं? आज वा इतनी तेरह ताली होगी, मेरे स्यामी जुबान लड़ावे। और तो और, उसकी तो देखी जा, उसका तो शुरू तै नेचर इसा है। अरे वा तेरे आली, वा न्यू कह है, मैं सूं। और आडी बोल मेरे स्यामी। वा भी स्यामी हो ली, इतनी हिम्मत उसकी। देख ले, देख ले के काम करण लाग रही है, भड़काण लाग रही बैठी बैठी। माँ का स्यामी बोली तू? चुप हो जाइए, आड़े की आड़े। ठीक सै। थारी माँ ए बोल सके है ना? मामी, चुप रहो, तेरी माँ ने मिल रहा है सारा हक बोलण का, भौंकण का, किमे कहण का। आए माँ, ये काम आवा के तने? के कर दिया मन्ने? और के करेगी इसतै फालतू तू? ए नाश करण पै तुल री तू अपने घर का। देख लिया। बड़े बुजुर्ग का यो काम होया करे के, बांध कर रखा कर परिवार ने, और तू खिंडार पै तुल री है। अरे क्यों चर चर करे सै? गाल के सामने बैठी सै। मेरे समझ में ही आई है सारी बात। देख ले, ये भी इसका किमे नहीं हो रहा। हम तो न्यू देखां गाल है यार, और तम ए माँ बेटा आड़े भड़काण लाग रही, आड़े बैठ के गाल के जब लोगां ना दिखती। मन्ने के भड़का दिया है? सासू तो चाहे किम्मे भौंकी जाओ, वो किसी ने ना सुने। बहू एक बार बोल दे ना तो स्यामी बोले, ऊंची बोले है। इसने पाले सां, पोसे सां। दुनिया पाले है, मेरा काम कर दिया, जामे है तो पाले भी गए। असल बात तो या है, शर्म नाम की खोज कोनी इस लुगाई के। हाँ। ठीक है, इसने तो न्यू सोच रखी है, बस मैं हूँ सबकी में जो। बोलती बंद क्यां तै होगी? क्यों गटर गटर सुणन लाग रही सै? कहती मेरा बाप के घर भेजेगी मन्ने। क्यों? खड़ी हो। बाज के पड़ रही। खड़ी हो। चल। खड़ी हो। ए, खड़ी हो के जागी या? मैं बताऊं कड़े जागी। पकड़। के है? वो आ गई। चल, खड़ी। मैं भी जाऊं, मैं भी जाऊंगी। तो मैं की चाहूंगी बे? अरे तो रुक जाओ। हाँ, ए, के बात है? बात निचली कोना टिक री। इसका ठिकाना बतावां चाची। ए बेटी, ठिकाना यो है इसका, और किसा ठिकाना तो होगी भी? ए चाची, मत हाथ भरे। अरे तेरा रोज मार के सोवे है या। या सोण दे, मेरी जिठानी सै और मेरा माँ बरगी सै। किस माटी की बन रही है तू? इस लुगाई ने तेरे गैल इतने जुल्म करे, इसे की मेर में टूटे तू। या किम्मे जुल्म करो, मेरी सुने, या मेरी जान दे, लकड़न दे। ए, हाथ नहीं लगा दोगी। आंख्यां में जी काढ दी मेरा कोनी। सालू, या तो इसी सै, तू तू तो समझदार सै। शर्म आ गई भी तमने, माँ के समान है थारी या। हाँ, सही है। म्हारे काम तो कोनी। के कर दिया ना इसा? तमने बता के दुख दिया है? उजाड़न लाग रही अपने बेटे बहुआं का घर या। या किम्मे कोनी उजाड़े, या मेर में डूब रही सै। इतना इसने ज्ञान कोनी। खूब मेर ले थारी। लेंदी होगी, मन्ने गाल काढ दी होगी, तमने तो कोनी काढ दी। या चौधर में डूब रही सै, मेर में ना। चौधर बेटी अपने घरां करे है, तारफ करे सै। तम इसके ब्याही हारी हो बेटा, बहू सो। अर यो जुल्म ना करो बेटी। हेमलता, इसा के कर दिया बेबे तै? घबरावै ना, तेरे धोरै खड़ी सूं मैं। बहू हाथ ला दे तेरे, इतनी हिम्मत इनकी। इब बोलो तम, ये हाथ पकड़ के बाहर काढ दी, के हिम्मत सै थारी, बाहर काढ दियो तम। अर परे नै हो तम, मैं देखूं तमने। इन्ना हो, पूरे रह गया। लागी जाएंगे करने। बावली है के? के करे थी? बेबे बताण देती, आपां तो खामखा बुरी बन गए। ओहो, एक बात बता मन्ने, अपणा बुरी बणन तै अगर घर सुधरै तो के आट है? अच्छा, इब तू न्यू बता देगी ना कि आप नौटंकी करां थे, तड़कै फेर चबोड़ पाड़ेंगी, फेर लड़ेंगी ये। दाब बणी रहण दे। माँ कै न्यू रहगा ना कि या देवराणी परे नै होई अर आपां नै कुट्टी। सही कहा। देख ल्यो तो भाई, हम तो म्हारी माँ नै उल्टी ले आए हां। अर तमने भी जै म्हारी वीडियो देख के किमे सीख मिली हो ना, देखो न्यू कहा करें, जरूरी कोनी होंदी सारी ज्ञान की बात बड्डे ही कहवें। कई बार अगर म्हारे बड्डे न्यू लागे ना, अक हाँ, सोचण समझण में कमी पड़ रही है, लड़ाई झगड़े बढ़ रहे हैं, तो छोट्यां नै भी इसा काम करणा चाहिए, घर बंद कर रहवै। जिस तरह तमने म्हारी वीडियो में देख्या, मेरी सासू थोड़ी छोली थी, कोई बात ना, देवराणी जेठाणियां हो जाया करे तकरार, पर बाकी परिवार नै कोशिश करनी चाहिए, अक क्यूकर न क्यूकर मिलवाई जा। हाँ, यो मन मुटाव नहीं राखणा चाहिए। ये देवराणी कड़वी हो जाए तो जिठाणी नै नरमाणा चाहिए, अर जिठाणी थोड़ी तेज सुभा की हो तो छोटणी नै नरमाणा चाहिए। मैं तो तेज सुभा की सूं भाई, मैं तो सारां में तेज सुभा की दिखाई जाया करूं। कोई बात और फिर आखिर में मन्ने गलती माननी पड़या करे। वाह, दुराणी जेठाणी कहावत बोलै ना। हाँ, वाह, बोला टूटी फूटी ढकणी और दुराणी जिठाणी अपनी। अपनी। तो भाई कितना लड़ाई झगड़ा हो जाए, लेकिन जब तीसरा बंदा आ जाए ना, तो न्यू सोच ले सारां नै एकजुट हो जाणा चाहिए, परिवार में पाटा टूटी नहीं होणी चाहिए। तो भाई इसी के साथ म्हारे चैनल नै सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट करके बता दो मधु नै किसा काम करया है। हाँ। तो भाई जय हरियाणा, जय हरियाणवी।